ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनई म आज पहिली चरण म राज्य के 53 विकासखंड म वोट डारे गिस। नई दिल्ली म काली ले आदि महोत्सव शुरू हो गे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह ए महोत्सव के करिन शुभारंभ। अउ जशपुर पुलिस ह राज आमा पुलिया के तीर ले 40 लाख रुपया कीमत के करीबन 1 क्विंटल गांजा करिन बरामद। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनई के तहत आज पहिली चरण म राज्य के 53 विकासखंड म वोट डारे गिस। एखर बर 9873 मतदान केंद्र बनाए गे रिहिस। मतदान बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक होइस। सिरिफ बस्तर संभाग म बिहनिया 6 बज के 45 मिनट ले मंझनिया 2 बजे तक वोट डारे गिस। स्थानीय सरकार चुने बर मतदाता मन म भारी उत्साह देखे गिस। आज बिहनिया ले ही मतदान केंद्र म वोटर मन के लंबा लाइन लगे रहिस। प्रदेश म 1 बजे तक करीबन 46 प्रतिशत मतदान होए हे। पहिली चरण म पंच के 60,203, सरपंच के 14,646, जनपद पंचायत सदस्य के 4587 अउ जिला पंचायत सदस्य के 702 उम्मीदवार चुनाव मैदान म रहिस। मतदान निष्पक्ष अउ शांतिपूर्ण तरीका ले कराए बर राज्य निर्वाचन आयोग डहार ले सुरक्षा के व्यापक प्रबंध करे गिस। बस्तर संभाग के माओवाद प्रभावित क्षेत्र मन म घलो पंचायत चुनाव म सुरक्षा व्यवस्था के विशेष ध्यान राखे गिस। त्रिस्तरीय पंचायत चुनाव म मतदान करे बर बस्तर अंचल के मतदाता मन म काफी उत्साह देखे गिस। पोलिंग बूथ म बिहनिया ले मतदाता मन के लंबा लाइन लगे रहिस। पंचायत चुनाव के तहत तीनों चरण के मतदान बैलेट पेपर ले होही। ओती बालोद जिला के डौंडी विकासखंड के धोतिम टोला म चुनाव ले पहिली तनावपूर्ण स्थिति बन गिस। पंचायत भवन ल दूसर गांव म स्थापित करे के सेती गांव वाले मन म भारी नाराजगी रहिस। अब ए मामला म पुलिस ह 10 ले जादा ग्रामीण मन के खिलाफ एफआईआर दर्ज करे हे। नई दिल्ली म काली ले आदि महोत्सव शुरू हो गे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह ए महोत्सव के शुभारंभ करिन। उद्घाटन समारोह म कलाकार डहार ले जनजाति नृत्य के प्रस्तुति दे गिस। एमा छत्तीसगढ़ के गौर मारिया नाच घलो शामिल रहिस। ए महोत्सव म 600 ले जादा आदिवासी कारीगर, शिल्पकार अउ 500 कलाकार मन भाग लेवत हे। महोत्सव म आने-आने राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के 25 आदिवासी खाद्य स्टॉल लगाए गे हे, जउन ह उहां के खाद्य परंपरा ल दिखावत हे। ए मौका म राष्ट्रपति ह कहिन कि देश म जनजाति लोगन के परंपरा अउ जीवन शैली देश के संस्कृति ल अउ बढ़ाथे। ओमन कहिन कि ए बछर बजट म आदिवासी कल्याण बर आवंटन राशि म तीन गुना बढ़ोतरी करे गे हे। आदिवासी समाज के उत्थान होही, तभे देश विकसित होही। आदि महोत्सव के उद्देश्य भारत के आदिवासी समुदाय के जीवंत संस्कृति, विरासत अउ आर्थिक क्षमता के उत्सव मनाना अउ ओला प्रदर्शित करना हे। आदि महोत्सव के समापन 24 फरवरी के होही। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 24 फरवरी ले शुरू होही। सत्र के दौरान कुल 17 बैठका होही। ए दौरान राज्य सरकार डहार ले वित्तीय बछर 2025-26 के बजट पेश करे जाही। बजट सत्र ले पहिली ही विधायक मन ह आने-आने मुद्दा ऊपर सवाल दाखिल करे हे। सत्ता पक्ष अउ विपक्ष के विधायक मन ह कुल 1862 सवाल लगाए हे, जेमा ले जादातर ऑनलाइन माध्यम ले प्रस्तुत करे गे हे। एमा 943 तारांकित अउ 871 अतारांकित सवाल शामिल हे। सत्र के पहिली दिन राज्यपाल रमेन डेका के अभिभाषण होही। बजट सत्र के समापन 21 मार्च के होही। दिल्ली म होए हादसा के बाद रेलवे ह देश भर के 60 रेलवे स्टेशन म यात्री मन के सुविधा बर स्थायी होल्डिंग एरिया बनाए के योजना बनाए हे। एखर अंतर्गत रेलवे अत्याधुनिक प्रौद्योगिकी के उपयोग करत विशेष मौका म भीड़ नियंत्रण बर काम करही। मंत्रालय डहार ले ए निर्णय विशेष मौका म यात्री मन के भीड़भाड़ ल संभाले बर ले गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोती। प्रदेश ल दुग्ध उत्पादन म आत्मनिर्भर बनाए बर राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड के मदद ले एक ठिन पायलट प्रोजेक्ट तैयार करे गे हे। एखर ले डेयरी उद्योग ल बढ़ावा मिलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि छत्तीसगढ़ म श्वेत क्रांति के तर्ज म डेयरी उद्योग ल सशक्त बनाए अउ किसान पशुपालक मन के आय ल दुगुना करे के दिशा म राज्य सरकार ह प्रभावी कदम उठाए हे। मुख्यमंत्री श्री साय ह आज मंत्रालय म आयोजित बइठका म पशुपालन विभाग के समीक्षा बैठक लीन। बइठका म ओमन ह कहिन कि छत्तीसगढ़ के जादा आबादी कृषि ले जुड़े हे अउ जादा आमदनी बर पशुपालन के काम घलो करथे। ओमन बतइन कि राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड के विशेषज्ञता म तैयार पायलट प्रोजेक्ट के प्रभावी क्रियान्वयन बर राज्य सरकार लगभग 5 करोड़ रुपया के निवेश करत हे। ए योजना म छत्तीसगढ़ के छह जिला शामिल करे गे हे। सफल क्रियान्वयन के बाद पूरा प्रदेश म विस्तारित करे जाही। जशपुर पुलिस ह राजआमा पुलिया के तीर एक ठिन वाहन ले गांजा ले जात एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले 40 लाख रुपया कीमत के करीबन 1 क्विंटल गांजा बरामद करे गे हे। पुलिस ह बतइन कि ए आरोपी ले फर्जी आधार कार्ड अउ गाड़ी के कतकोन फर्जी नंबर प्लेट जब्त करे गे हे। गिरफ्तार आरोपी रायगढ़ जिला के लैलूंगा थाना क्षेत्र के रहइया हरय। काली 18 फरवरी के स्वामी रामकृष्ण परमहंस के जयंती हे। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओमन ल नमन करिन। मुख्यमंत्री ह कहिन कि स्वामी रामकृष्ण परमहंस अपन जीवन के माध्यम ले भक्ति, प्रेम, त्याग अउ मानवता के उच्च आदर्श ल चरितार्थ करिन। कहिन कि स्वामी रामकृष्ण परमहंस जी मानवता के सच्चा उपासक रहिन। उखर विचार ले प्रेरित होके स्वामी विवेकानंद ह पूरा विश्व ल भारतीय संस्कृति के आध्यात्मिक जीवन मूल्य के परिचय करात मानव सेवा के संदेश दीन। प्रयागराज म होय दुर्घटना म मारे गे कोरबा के 10 लोगन के आज एक संग अंतिम संस्कार करे गिस। एखर पहिली निकाले गे आखिरी यात्रा म बड़का संख्या म लोगन शामिल होइन। श्रम मंत्री लखनलाल देवांगन संग भाजपा अउ कांग्रेस के कतकोन नेता ह मृतक के परिजन ले भेंट कर दुख जतइन। उहें, श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह मृतक मन के परिजन ल 1-1 लाख रुपया के सहायता राशि दे के घोषणा करे हे। रायपुर पुलिस ह बीते रतिहा सड़क ल घेर के जन्मदिन मनाए के मामला म यूथ कांग्रेस रायपुर के जिला अध्यक्ष अउ उपाध्यक्ष संग 10 लोगन ल गिरफ्तार करे हे। यूथ कांग्रेस के पदाधिकारी मन डहार ले आधा रात के बीच सड़क म केक काट के जन्मदिन अउ आतिशबाजी करे रहिस। ए दौरान सड़क म जाम घलो लग गे रहिस। वीडियो के वायरल होए के बाद रायपुर पुलिस ह कार्रवाई करत 10 लोगन ल पकड़े हे। आतिशबाजी अउ पार्टी के वीडियो आगू आए के बाद डीडी नगर थाना म प्रतिबंधात्मक धारा के तहत अउ आम रद्दा ल रोके के अपराध म दर्ज करे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग डहार ले हवा के दिशा म परिवर्तन होए ले प्रदेश के अधिकतम अउ न्यूनतम तापमान म उतार चढ़ाव के स्थिति अवइया 2-3 दिन तक बने रही। ए दौरान मौसम शुष्क रही। 19 फरवरी ले एक ठिन पश्चिमी विक्षोभ के प्रभावशाली होए के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। दुर्ग जिला के भिलाई म कूटरचित दस्तावेज के आधार म एके ठन जमीन ल सात लोगन ल बेचने वाला के गिरोह ल स्मृति नगर पुलिस ह पर्दाफाश करे हे। ए मामला म एक झिन पुरुष अउ एक झिन माईलोगिन ल गिरफ्तार करे गे हे। अउ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के चुनाव ड्यूटी म अनुपस्थित रहे के सेती दू शिक्षक मन ल निलंबित कर दे गे हे। उहें, कबीरधाम जिला म मतदान सामान बांटे के दौरान अनुपस्थित रहइया 17 अधिकारी अउ कर्मचारी मन ल कारण बताओ नोटिस जारी करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनई म आज पहले चरण म राज्य के 53 विकासखंड म वोट डारे गीस। नई दिल्ली म काली ले आदि महोत्सव शुरू हो गे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह ए महोत्सव के करिन शुभारंभ। अउ जशपुर पुलिस ह राजआमा पुलिया के तीर ले 40 लाख रुपया कीमत के करीबन 1 क्विंटल गांजा करिन बरामद। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।